डार्लिंग तोरे नाम बता दे वो। मैं तो कुरुभाट रहिथंव रे, शांति हे। दूरे तो अपने शांति, अउ करा घम घम ले ढांक के आथस, अउ हुरा मेरे आगू मुँह भागथस। मेला बहू हे का तो बहू, ये बहू नो हे। नो हे, नो हे। ये तो हमार बीबी हे। आई, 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 हटा रे। ए दीदी। आई हो भाई। ये नेता टाइप नो हे। आई? ये ह सरपंच टाइप हे। अब सरपंच टाइप रे? ये भरदा के मन मोर कराइस। काबर? खास करके महिला मन। काबर रे? महिला मन मोर जिद करिस। आई? लाला, तोला हम भरदा के सरपंच बनाबो बा। अब सरपंच रे? हमर मन के आदमी मन ला बोले वाला नहीं आय। हाँ? हम तोला बनाबो बस। हाँ, योग्यता देखते, योग्यता। मैं केहेंव नहीं बोलों। महिला मन कथे बंद। मैं केहेंव नहीं बोलों। तब लट्टे बटे खड़े होय। हाँ। दाई हो, बासी तिहार के भरदा के मन ला गाड़ा गाड़ा बधाई। बधाई, बधाई। आज तुंहर कृपा से मैं सरपंच चुनाव खड़े हों दाई हो। हाँ भाई। मोर चुनाव चिन्ह हे खटिया, खटिया, खटिया। तो चार पूरा वाले खटिया रे। माई पीला मोर खड़े करे दाई हो। हाँ। सबो कोई मिल के मोर खटिया में दुहू। हाँ, दी, डबा दी, दी, खटिया में दी भाई। अगर मैं गांव के सरपंच बन गेंव दीदी, हाँ। ये गांव वाले बर मोर तीन ठन योजना। का रे? अगर एमन मोर जिता दी, हाँ। पहली योजना, हाँ। फसल भाई योजना। का रे? पहली योजना, ये मंच ला पहली बनाहूं। काबर? का रे? का रे? ए, बड़े मंच हे, बड़े करा रे। का बड़े? एला का बड़े बनाओ मेरे? आठ झन, नौ झन नाचे निकलथे, बेचारा मन दिक्कत होथे। हैं? पाछू डाहन के चुपचाप खड़े रहिथे। हाँ भाई। अउ का लोक कला मन में चलथे नाचा। अरे वो लंबा लंबा रे। अगर सरपंच बन हों गांव के, हाँ। सीधा 100 बाई 100 के बनाहूं। वहाँ यहाँ बड़े चल रहे हैं। वो नचइया बा कूद कूद के। कलाकार बने। ये गांव में मोर दूसरा योजना। अरे वो दूसरा का था रे? दूसरा योजना, ये गांव में जो पक्की रोड बने हे, हाँ। ओला पोकलेन में खड़वाहूं। काय खड़े? काय खड़े? काबर खड़वाहूं? ये देख, सरकार बना रोड ला काबर खड़वाबे? काबर खड़वाहूं? काबर खड़वाबे? ये रोगहा मन ह चुरुक चुरुक पिए रथे, रफ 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 चलाथे। ये बना भाई। ये चलइया वाला का होही रोगहा वाला? ये वाला का होही पीछा चले? रफ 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 कुदाथे। कते भौजी पाछू डाहन लइका धर के बइठे रथे। वो भौजी लइका धरे तइसे ले भाई। रोगहा मन के चले के बारे कते कर भौजी फेंका जाथे, कते कर लइका फेंका जाथे। काय जनो फूट ले मार जाथे लाला राम। कते भौजी खोड़वी हो जाथे। लेबर के काजे रोगहा मन के। तो एमन लोहारा पी के तिकर कहाँ जाही रे? लोहारा पी पी के आवत हे, रफ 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 चलावत हे। अगर मैं गांव सरपंच बन जाहूं, हाँ भाई। जतिक डामरीकरण रोड हे, तेला खनवा के काबर? बड़े बड़े बोल्डर वाले बनाहूं। वाह, बोल्डर वाले रे। रोगहा मन आधा आधा चलही, आधा भी पंचर हो जाही। पंचर होही तेरे ठाके पे ठाके। ये गांव में मोर तीसरा योजना। अरे वो तीसरा रे। लास्ट योजना, अगर मोर सरपंच में तुमन जीतहू दाई हो, हाँ। ते तुंहर गांव में तीन ठन योजना मैं रखे हों। का रे? ये मोर तीसरा योजना ये हे। आए? आज ये गांव में हमन नाचत हन। हाँ भाई। ये हमर कार्यक्रम 126 कार्यक्रम हो गे। 126 हो गे मोर भाई। अब 126 ठन गांव में तो मैं देखे हों। का रे? मनुष्य मन बर यात्री परीक्षालय बने। हाँ, सब जगह बने हवे। गरु गाय मन बर पशु चिकित्सालय बने। अरे भाई। लेकिन कुकुर कुतरी के नहीं बने। नहीं, कुकुर कुतरी कोई पूछा नहीं। हमर व्यवहार घूमत रहिथे मोर भाई। मैं कुकुर कुतरी देखथों दीदी। हाँ? मोर रोवासी लागथे। लागी सरकार ध्यान नहीं देता रे। काकरो भौजी का नीक जथे। नीक जथे भाई। भौजी मन बाहरी मुठिया धर के कुदाथे। मारथे बाहरी मुठिया में रे। काकरो का कुतरी नीक जथे। भाई। तारे रोगहाई छे, अब्बड़ अकन जमानथास के गोला कुदाथे। ए, जन मन ठेंगा बरसाथे लाला राम। अगर मैं गांव के सरपंच बन जाहूं, ते तीसरा योजना मोर ये हे। आय? कुकुर मन बर कुकुर परीक्षालय बनाहूं। परीक्षालय रहे बरे। जतिक बेवारस कुकुर कुतरी घूमत हे। हाँ भाई। ओकर मीटिंग उंचे होही। ए, बड़े बड़े खाओ, तो तले मोटाओ। मैं तो कथों लाला राम। हाँ। हर बनी ना भाई मिले, भाई होना दे। देखे, भाई होना तो मोर जइसे। मोर जइसे। अउ बहिनी होना तो तोर हनी होय रे। ए, टांडिया जी। आय? अरे नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार। और होने वाला सरपंच महोदय। अरे नवा नवा तुंहर चुनाव खड़े हों भैया। हाँ, ओकरे बर तो आप लोग बुलाए रहे। मोर चुनाव चिन्ह हे खटिया, खटिया, खटिया। अच्छा। खटिया चार खुरा वाला। सब कोई मिल के, दाई दी भैया मन मिल के खटिया। मोर खटिया ले से दबाहू। देखो भाई, हराना नहीं हे सब ले। ए, महिला मन बता। बिल्कुल नहीं हराना हे, ओकरे बर हमर मोहल्ला में आप लोग बुलाए गए। हाँ, तो मोर पास समय नहीं, थोड़ा जल्दी करे के प्रयास करबे। नहीं, जल्दी हो जाएगा, अब तक ला गए सब महिला मन। का हे भाई, मोर हर सभा आए हे वीडियो वाले। अच्छा। ओकर से दिन जबरन मोला एक करना पड़त हे। ऐसे हे। तो आप जल्दी जल्दी भेजो भाई, कौन हे तेला? अरे, दे आगे ना महिला समूह वाले मन स्वागत करबो कहिके। अरे, जय। ए, बिहान समिति वाले का? हाँ, हाँ, बिहान समिति। अरे, नमस्ते मैडम। नमस्ते सरपंच महोदय। ये अध्यक्ष हे का, कचरी माई? हाँ। ये छोटे वाले कोन हे? ये आंगनबाड़ी के सहायिका। आंगनबाड़ी सहायिका? हाँ, हाँ। का नाम हे का? इतवारी बाई। ओ, नमस्ते मैडम, नमस्ते। आओ जी, आओ। ये मेरे दीदी पीए। आई पीए हरे। नमस्ते। आई नमस्ते बहन जी। नमस्ते बहन जी, नमस्ते। ये, ऐसे, देख, ये मन जहाँ मोर स्वागत करी। हाँ भाई। जतिक भरदक वाला ताली बजाना तोर काम। हाँ, चले भरदक वाला ताली बजाना तोर काम। अउ जे ताली नहीं बजाई, ओकर पाछू हम कोचब नहीं। स्वागत होय के ताली मारो के मतलब ताली मार। ये। ये। ऐसे। हाँ, स्वागत होता है। Stop, stop। अबे, एक पता ही ना तुम्हारा। अभी स्वागत नहीं मैं बताऊँ ना भाई, मैं बताऊँ ना, का टेंशन ले। ये। सरपंच महोदय। जी, जी। ये ना आपके ना स्वागत करूँ कि बुलाए ना आप। अरे, जीतम देना तो मैडम, कैसे करबे, मोर खटिया चुनाव हे भाई, खड़े हो। वाह। देख, मोर खटिया बंद दबाओ भाई। वाह, वही दबाओ कि तार कसिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। खटिया, खटिया में तू, खटिया में तू। हाँ, हाँ, सरपंच महोदय। अरे, वो खटिया में तुम देव अउ योजना पाओ। ये दे, ऐसा करके सरपंच हो तू भाई। ले, ले, जल्दी करो भाई। बोला, आज लंबा जाके नरहरपुर, कांकेर, बस्तर, उड़ीसा। हाँ। ये दे, तैयार। अरे बहन जी, हाँ, ताली मारो, ताली मारो। आज ते, ये ला, आप मन नहीं पहचाना था। अरे, गुलदस्ता धरा दो, सरपंच महोदय ला। फोटो वाले भैया, स्टूडियो थोड़ा। ये दे, ताली, हाँ, बजा दे, ताली। हाँ, हाँ। ये महिलाओं, हाँ, महोदय। जैसे और अभी वर्तमान में सरपंच हे, हाँ। जे एक समय में खड़े रहिस होही, आई रहिस हे। आप मन ला योजना बताइस होही, ये तो ये आपके ख्वाहिश ला पूरा नहीं करिस होही। नहीं करे, नहीं। तो आज ये लाला राम सरपंच खड़े हे, हाँ। एकर खटिया दबाओ अउ योजना ला पाओ। का है समस्या तोर मन कर, बिंदास रखो मोर भाई कर, बेझिझक रखो। ऐसे। वो के बात बहन जी। बिना डर के रखो, बिंदास। हाँ, नया बहिनी, वो पहली 5 वर्षी सरपंच रहिस ना, जी, जी। हम लोग के सामने देखे सब, हाँ, हाँ। हाँ, हमका, धमका, ऐसा कराहूँ, ऐसा कराहूँ, ऐसे की गई। कोई नहीं कराएगा। तो हितरा नहीं कराई। हाँ, हाँ। तब और कहीं योजना हे आपके? वाह, मोर योजना बताहूँ? हाँ। हैं? पहली वाले सरपंच रहिस ना? हाँ। कहा कि थे, पंचायत में आबे ऐसे की के? जी, जी। पंचायत में आबे, भरवा लेबे ऐसे की के? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, 3 महीना के हो लगातार। भरवाए बर? हाँ, 3 महीना भरवाए हमार महोदय। अच्छा, अच्छा। एको महीना में पास नहीं होइस। एको महीना नहीं आथे? हाँ। तो मैं कैसे करों? अब भाई, वो नहीं आथे तो मैं कैसे कर डारूँ? अरे? का नहीं आथे? अरे भगवान का तो में, हाँ। हाँ। अरे आवास के फारम भर। आवास? तो कहूँ मैं कहाँ डायरेक्ट बोलथों? अरे? मैं 3 महीना भरे, वो नहीं आथे कहीं। अरे तो आवास नहीं आती कहते? अरे वो पास नहीं होथे क्या महोदय? तुम टेंशन मत पालो। हाँ। आप मेरे को चुनाव जिताइए। हाँ। तोर आदमी के नाम में आवास, हाँ। तोर बच्चा के नाम में आवास, हाँ। तोर नाम में आवास। हाँ। लेकिन एक बात हे, अरे का बात हे बाबा? अगर ये गांव में सरपंच बन जाहूँ तो छोटे मोटे गांव में नहीं रहूँ। अरे कहाँ रहो तो? मोर कार्यालय रही रायपुर। रायपुर में? यहाँ मैं तीन ठन बस छोड़हूँ। हाँ। आप बस में बैठ के रायपुर आना। अरे आबो। वहाँ टाटीबंध में उतरना। कहाँ? और जो घड़ी चौक के पीछे में। हाँ, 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 हाँ। जस्ट घड़ी चौक के पीछे में। अरे हाँ। आप मूत्रालय म आना। अरे, ऐसे कैसे गोठियाथस यार? अरे, का कथे जी? अरे, ओला सट निकाल लो, मंत्रालय। सॉरी, सॉरी। मंत्रालय, मंत्रालय। आप मंत्रालय म आना। हाँ। घोषणा, घोषणा कर दे रहा ना। अब आपके मैं फार्म ला देखहूँ, हाँ। दादा सील मारहूँ, आपके फार्म पास। ताली मारो, ताली मारो। और ये कौन है? ये आंगनबाड़ी सहायिका है। नमस्ते मैडम जी। ए, नमस्ते महोदय। आंगनबाड़ी के लइका हे? अभी 11-12 झन हे महोदय जी। लइका मन अच्छा ठोस नहीं है। ऐसे 11 किलो, 12 किलो के महोदय। ये क्या 11 किलो, 12 किलो? ये तो 11 किलो, 12 किलो को भी लेकर आओ। छोटे छोटे। हमें 25 किलो, 30 किलो चाहिए। लइका मन अच्छा ठोस रहना चाहिए। हाँ। अंडा के ठन देथन? अभी एक एक अंडा देत महोदय। एक अंडा? हाँ। ये लइका मन ला एक अंडा में का ठोसा पड़ी? जैसे कर मोदी सरकार एक अंडा भेजत हे शनिवार के। हाँ महोदय। मेरे को सरपंच बनाइए, एक अंडा मैं दूँ, एक अंडा मोदी के रही। हाँ महोदय। दो दो अंडा होही, शनिवार के दो अंडा देना, अब एक ठन पापड़ देना। लइका मन ठोस, ये आपके अंडा पास। ऐसे, और और एक ठो नवा निवेदन हे महोदय। कौन से? कि लइका मन छोटे हे, बड़े मन कपड़ा बड़े आ जात। लइका मन नान नान हे। हाँ। लइका मन नान नान हे, लेकिन कपड़ा बड़े होथे। हाँ महोदय। तो ओला कैसे करना है? ओला छोटे करवाए। का छोटे कराबे? का छोटे कराबे? ओला का छोटे कराबे? ओला हम जानबूझ के बड़े भेजत हन। ठीक है, आथे ना। काबर आंगनबाड़ी नान नान लइका मन ला अब देखेन कई झन ला। हाँ, माँ गए। कई झन चड्डी नहीं पहने। कपड़ा इहाँ पड़े रथे। ओला काला जान में चड्डी पहने नहीं पहने थे। ओकरे से जब बड़े साइज के भेजथन, तो सब पहन के स्कूल जावत हे। तो निकाल दो निकाल। अरे, रहन दे भाई, ओला इतने रहन दे। हाँ, माँ गए। देखो, तुम्हार महिला मन बैठन योजना निकाले हन यहाँ। अभी तुम्हार चलत हे वो का बोलथे? हाँ? गोबर बिहान योजना। हाँ, वो तो बड़ी की चलाथे ना, मना। मुर्रा लाडू योजना। अरे, वो चलाथे, अच्छा। मैं अभी महिला मन में तुम्हार 10-10 जन के ग्रुप बनाहूँ। आई, हाँ, महोदय। तुम्हार में नया योजना लाहूँ। आई, का वाला? रखिया बरी योजना। आई, वाह, रखिया वाला। आप लोग हर महिला में 40-40 रखिया दूँ। आई, हाँ। 20-20 किलो दार दूँ। वो कैसे करबो? अपन अपन घर ले मार सील धर के जाहू। हाँ, हाँ। वो खसर खसर पीसहू ऐसे। कई झन मन करर करर रोकहू रखिया ला। और रोक के ऐसे करके बरी बनाहू। एक बरी के 2 रुपया, आई। बाकी पैसा तुहर, हाँ। बाकी मोर खाता में। दर्जन में देबो, दर्जन में। ये दर्जन में बेचना, हाँ। ये रही तुहर मन के रखिया बरी योजना। योजना, अरे बरी। ये दे, नहीं, अब मोर निकलना हे, समय ज्यादा होथे। नहीं, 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 मोर चले के हे, काबर मोर पास टाइम नहीं होथे, एकर सेती मोर निकलना हे।